हेलो जी, राम राम जी सारिया ने। आज के ब्लॉग की शुरुआत हो री है मेरी दादी सासू के सागे। तो दादी सास है, आने पसंद कोनी आयो भाई ये बूंटा मां जिया में मिट्टी ज्यादा रह री और सूख गया बूंटा, तो आगे सागे तो भाई डांट लगा दी और सागे बूंटा में लाग गया करण ने सफाई सफुई। और भाई आपां अब नहा न्हू के तैयार हाँ, दोपहर को सो टाइम है। देखो भाई डेकोरेशन लागी पड़ी है, तो डेकोरेशन पूरी तरिया लागेड़ी है, अभी उतारी कोनी है। देखो भाई, ये मैं काल एक नई चीज ली, ओ पोचो लियो है। अगर कोई बहना मंगवाणो चाहे तो इसो लिया ही करो भाई, ठीक रेवे वो पोचो। तो आपां ने हाथ हूँ कोनी लगाणो पड़े, सागे मेरे कपड़ा कुपड़ा पीछे पोचो लगाती तो गंदा हो जाता भाई, बहुत ही ज्यादा। तो मैं ले लियो है। देखो भाई दादी अठे लाग रिया है, सागे तो बूंटा मां छंटाई करी है और सागे पानी घाले है, माटी मुट्टी, ओ काम आंगो ही है, पौधा ने सही करना और माटी बाम दूसर डाल के और तैयार करनो। और मैं जान लाग री हूँ काली कानी, तो आ देखो काली ने आज मां बांध दी, फर्श फर्श धो दियो, मां इन माखी सी खावे, बाहर धूप ज्यादा है तो इयां करके मैं इन्हें बांध दी मां। तो अब आपां वापस चालां अंदर की तरफ। तो है देखो भाई, और दिखाऊंगी थाने दादी को काम। है देखो भाई, बूढ़ा बडेरा माणस ने टिकाव कोनी आवे नी भाई, केन की केन की लागे ही रहे। तो तीन चार ये पौधा सा है नी, ये मैं आमें पानी तो डालियो पर ये सूखा सूखा हो गया। तो दादी के करियो, आंग मां दूसर माटी डाल के पौधा मां, और जका में थोड़ा बहुत पत्ता सा पड़्या बे निकाल दिया बारे। देखो भाई, कोडा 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 माथो मार बोकरा बिया। तो आंगो पहलांगो घणो काम कोन करेड़ो भाई, ज्यादा हिसाब गो सो ही करेड़ो है। तो ए देखो भाई, ओ विंगो टॉप सो धो के सुखा दियो और आपा लाग गया। ओ देखो, इयां मारी जाई पोछा बैठ गए तो मेरे सारा कपड़ा गंदा हो जाता पीछा, क्योंकि आपां बैठ के लगावा नी तो पीछे की जकी कुर्ते की झोली है, बस सारी मिट्टी में हो जाती। तो मैंने वो पोछो ले लियो मैं, वो देखो पीछे कितो सोहणो मारीजण लाग रिया। तो ओ ले लेकरो भाई, बैठ के लगावा नी तो भी इतो बढ़िया कोन रेवे, लेकिन आपां जद खड़्या खड़्या पोछो लगावा नी तो शरीर भी सही रेवे। और इन्नो इन्ना जहाँ चाला फिरा नी, वो एक तरीका को वॉक हो जावे। तो पोछो मैं अभी हूँ लगाण लाग री हूँ, तो माने सेल रेट में ही दे जावे। साइकिल आला सा आवे, बांग वीडियो कोन बनाई, अब कदी आसी तो थाने वीडियो शूट करके दिखाऊँ। हर चीज 50 रुपया की, डब्बा लियो तो भी 50 का, और पोछा लियो तो भी 50 का, जाला लियो तो भी 50 का, और मतलब कि कोई भी अपना यूज की सारी चीजें अपन 50-50 रुपया में आराम हूँ मिल जावे। तो मैं ले ली, फायदो उठा लियो थोड़ो बहुत। मैं क्यों लावा तो काम की चीज है, जे 4 दिन चालसी तो 50 रुपया को तो लाका आ ही जावेगो। तो इयां करके मैं, ओ देखो भाई मेरे घी पड़्यो है, तो इकट्ठो करेड़ो घी हो तो वो दूसर गर्म करियो। ए देखो की तो पड़्यो ही है अभी तक। और मैं इन्हें बोतल में डाल छूं भाई, डब्बो फेर कोन मंगाईज्यो, थे भी मने डांट में लगाओगा भी, अभी तक भी डब्बो कोन मंगायो मैं। तो देखो भाई गाय को शुद्ध घी है, तो आपां ही बोतल में ऐड करके रख द्यांगा। तो इयां तो मेरे ताबे कोनी आयो, तो थाली लिया के थाली में रख के भी इयां डालूंगी, ताकि मेरा हाथ भी कोनी कांपे। तो एक तो भाई मैं घी डालूं तो हाथ कांपे बोक रहा, भी ढुल ना आ जाए नीचे, क्योंकि बहुत ही मुश्किल हूँ घी आपां ठाया, इकट्ठो करी जावे। तो कोई मेहमान आवे तो काम देवे, और आगे गोर आन आली है तो गोर ने ढोकलिया चूर चूर के जीमस्यां चूरमो। और कट्ठो करेड़ो सी घी ऐड करे, और गाय को घी बहुत ही बढ़िया रेवे भाई, जा औषधि के रूप में काम आवे गाय को घी। मैं आगे भी थारा आगे जिक्र करियो। तो देखो भाई, मैं इकट्ठो गर्म करके, पहला गर्म करियो, पर मैं डालन हूँ पहला दूसर और गर्म कर लियो। तो अब आपां इन्हें इकट्ठो गर्म करके और फिर बोतल में डालांगा, ताकि कई दिन पड़्यो रेसी। तो और भी पड़्या मेरे कन, छोटा छोटा डिब्बा में इकट्ठो करके मैं घी रख्यो है। तो बढ़िया है भाई, घर घर को नाको लाग जागो भी, यहाँ बेचण वालो सो तो कोन करो नी, क्योंकि अब बहुत ही पुरानी होगी गा बियाईड़ी, पिछली साल ले गए, इस बार इन्हें 2 साल हो जाएगा गा ने बियाई ने। तो बिया मेरो पूरो साथ दिए आवे, पर जियां भी माता रानी की कृपा होसी तो दोबारा भी बनेगी। मैं तो माता जी पर छोड़ राख्यो है, मेहनत मैं करण लाग री हूँ, खेचल मैं गा गी करूँ, और फल देणो तो माता जी के हाथ में है भाई, कियां के करसी बे ही जाणे, तो मैं जी टिका लियो भाई। नहीं क्यो कोई बात नी बणसी, मैं अरमान तो करूँ बियां कोई गरम चीज देणी, पीछे बहुत सारी गरम चीज दी। अगर गाय के बारे में मेरी गा बणन कोन लाग री, अगर किन्नी ध्यान हुवे मेरी बहनों तो कोई मन्ने दवाई बताइयो कमेंट में भई मेरी गा बण जावे दोबारा। मन्ने भी बहुत टेंशन है मेरी काली ने लेके, ई खातर मैं मको और कई बारी भी हो गयो ई बात की तो शिकायत बिन्नू बिन्नू जी हम रेवां पड़ोस में तो हो ही जाए भई गा ब्याई कोनी, गा ब्याई कोनी। गाम में ई तरीका को माहौल हो ही है, थाने पतो ही है। तो देखो भई, तो आपणे दोपहर को टाइम है और अबीन छुट्टी मिल गई भई, पेपर हो गया तो पूरी मस्ती में और फोन फान में लागे रहे टाबरां, थाने ठा ही है, टेम कोन टप्पे जल्दी सी। तो भई ये नानेरे तो इत्ता जावे कोनी, दोनों बहन भाई बहुत कम जावे, अठे ही रेवे, का दादी कन उठ जाए, का मेरे कन आ जाए, दादी कन उठ जाए, मेरे कन आ जाए। नानेरे तो इत्ता कोन जावे दोनों ही बहन भाई, अठे ही रेवे। तो आ भई राम राम करे रिंकू थाने। तो आ देखो भई दोपहर को सो टाइम हो तो थोड़ी बहुत देर लाइव में मेरी बहनां ने सपोर्ट करती हूँ, वीडियो देख ल्यूँ और बींके बाद में थोड़ी देर इन्ने बिन्ने चा चू पीण में इयां करके दिन तो अभी तो निकल जावे, लेकिन आगे का दिन बहुत बड़ा होने वाला है, कोनी निकले जल्दी सी आपणे। तो देखो मेज को कवर दोबारा लगा के रख दियो मैं एनिवर्सरी आले दिन। तो अभी आपणे सब्जी आलो काम चालण लाग रियो, गाजर की बनाऊंगी सब्जी। तो पहला तो मैं गैस पर चमक दूँ, बींके बाद में चूल्हा पर रखूँ भई। तो गाजर की सब्जी, नई नई गाजर है, खेत मूं लेगे आया, म्हारा आपगे तो कोन बीजेड़ी नी। अब मन्ने ध्यान तो कोनी भई कठूं ल्याया, पर आपां ने ल्याएड़ी मिल गई नी तो आपां ने के आम ही खाणा है, पेट गिण के आपां ने के लेणो है, थाने ठा है ई बात को। तो अभी सब्जी बनाण लाग रिया और गाजर की सब्जी बढ़िया लागे भई, हल्की फुल्की सी। तो इंग मा मैं आलू तो कोनी ऐड करया नी, सिर्फ ही गाजर की बनाण लाग री हूँ। तो कई बारी आलू और गाजर दोनों ने ऐड करके बनाऊँ नी तो बहुत ही बढ़िया स्वादिष्ट बने सब्जी। तो इयां करके और बढ़िया लागे सब्जी। और बहुत ही बढ़िया पीछे दो वीडियो मैं डाल्या बांग मा बहुत ही बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा कमेंट आया मेरी बहना भाई बहुत ही अच्छा अच्छा जुड़ेड़ा है। तो भई म्हाने गाम में वीडियो बनाण आलियां ने भी सपोर्ट करो ताकि गाम की संस्कृति उभर के थारे सामने आवे। और अगर सपोर्ट ना करसी तो वा बठे ही दबगे रह जावे। थाने ध्यान है भई ज्यादा हूँ ज्यादा अपने गाम की संस्कृति सामने ले गया, वो भी गाम में किन तरीके को काम है, कियां भई काम करे आवां अभी तक। तो ए चीजां लुप्त ना होनी चाहिए, जका अपना काम है, बे संस्कृति है, बे सामने आनी चाहिए, बे चूल्हा पर रोटियां बनाने को सब। अभी तो मैं गैस पर बनाने लाग री हूँ, लेकिन अब मैं कई दिन हो गया भई रोटी तो चूल्हा पर ही बनाने लाग गई, बारे गैस पर चमक गई और बारे चूल्हा पर ले जाके रख देऊँ। तो इयां करके एक बारी चमक अठे लेऊँ सब्जी, बींके बाद में बारे चूल्हा पर रख दूँ। और अब गर्मी सी आण लागी, अंदर खड़गे भी तो कोनी बना सके रोटी, बारे ही बना स्यूं। तो अंदर आलो टेम अब टप गयो, अब शाम ने हवा ठंडी ठंडी चाले करेगी या ना, थोड़ी बहुत चालसी तो ही ठीक है। गर्मियां में बारे ही सुहासी, मां कोन सुहावे नी, थाने ही ठा है। तो अब आपां लाग रिया सब्जी की कार्रवाई के, और थोड़ी सी अंदर धांस सी आण लाग जावे, एडजस्ट फैन लगा दियो नी जन तो रे वैसे ही, नहीं तो धांस आण लाग जावे सब्जी चमकूं नी जना। और बियां बढ़िया है भई, यो घर को काम सोनो चालतो रेवे और बहुत ही अच्छो बढ़िया आपणो चालबो करे काम धंधो आपस में ताई को मिलजुल के। तो है देखो भई चूल्हा पर रोटियां स्टार्ट होगी बनानी, तो देख सको थे। तो अब आपणे अठे और वो ज्यादा फर्श कच्चो सो ही है भई, तो इयां करके अठे बियां मैं आज आसन उसन कोनी लगायो भई, अठे सीधी बनानी स्टार्ट कर दी रोटी। तो आजो भई थे ही रोटी खा लियो, चूल्हा की गर्मा गर्म रोटियां खाओ थे भी। तो आजो भई, तो अभी मैं बनाने लाग री है रोटी। तो शाम को सो गयो टाइम है और 12 बजे थोड़ो सो अंधेरो, धार धूर निकालूंगा आगी। तो इयां करके थोड़ो बहुत अंधेरो सो जाए, ज्यादा चानणे में बनाएड़ी फिर रोटी थाने ठा ही है भई खराब सी हो जाए, शाम ने खावे इत्ता ने जल्दी भी इत्ती कोन खावे और लेट सा हो ही जावे। तो इयां करके और मने मोड़ो हो जावे। और गर्मा गर्म रोटी बन गई भई। आजो चूल्हा पर थे भी जीम लियो है। देखो मैं ज्यादा छोटो साइज कोन राखूं, मीडियम सो साइज रोटियां को राखूं, पतली ज्यादा राखूं, थोड़ी सी मोटी रोटी कोनी पोऊं। तो इयां करके अब आपणे रोटियां को काम है स्टार्ट। और चालण लाग रियो रोटियां को काम। तो भाई थे भी आगे जीम सको रोटी। तो देख सको थे चूल्हा पर आज पूरी देर दिखाई हूँ थाने खाणो बणाता, सागे तो खाणो बण गयो और सागे होगी थारे सागे बातचीत। तो थाने अगर वीडियो पसंद आवे तो लाइक और कमेंट भी करो और आगे शेयर भी कर दियो भाई। जियां जियां अब चालण लाग रिया तो कितो टाइम निकल गयो कोनी पतो लाग गयो नी। तो आगे आपां अच्छी तरिया सपोर्ट हूँ प्यार हूँ चालण लाग रिया। ओ ही चाले भाई, धन दौलत तो ना किंगी सागे गई और ना ही किंगी सागे जासी। ओ तो आपणा उपयोग को साधन है। पहला आपणा बाप दादा यूज करी, अब आपां आपणो यूज करां भाई। गया जियां ही आपां उठ जावांगा तो जीवन में कुछ ही कोन चालणो। हंसणो, बोलणो, प्रेम भाव, आपस में जुड़णो, मिलणो, ओ ही चालेगो। जलन और नाराजगी और रूसणो, ओ सब कुछ कोन चाले नी। रूस गया आपां कई बार इयां करां भी रीस पक्की राख लिया तो बा ही आगे कोन चाले। तो मिलूंगी अगला वीडियो में, तब